इते नाज़रीन अवां खे ब्रेकिंग न्यूज़ ॾियूं त मुल्तान टेस्ट में पाकिस्तान वेस्ट इंडीज़ खे 127 रन्सुनि तां हाराए छॾियो। वेस्ट इंडीज़ 251 रन्सुनि जे हदफ़ पुठियां 123 रन्सुनि ते ढेर थी वई। एल्क एथेनीज़ 55 रन्सूं ठाहे नुमाया। ॿियों को बि रांदीगर पाकिस्तानी स्पिनर अॻियां न हलियो। पाकिस्तान तरफ़ां साजिद खान 5, इब्रार अहमद 4 ऐं नौमान अली 1 विकेट वरिती आहे। अहम ख़बरनामा सां शेयर कयूं पिया त मुल्तान टेस्ट में पाकिस्तान वेस्ट इंडीज़ खे 127 रन्सुनि तां हाराए छॾियो। वेस्ट इंडीज़ 251 रन्सुनि जे हदफ़ पुठियां 123 रन्सुनि ते ढेर थी वई। पाकिस्तान तरफ़ां साजिद खान 5, इब्रार अहमद 4 ऐं नौमान अली 1 विकेट वरिती। अहम ख़बरूं पिया क्रिकेट जे हवाले सां त मुल्तान टेस्ट में पाकिस्तान वेस्ट इंडीज़ खे 127 रन्सुनि तां हाराए छॾियो।